अखियुनि में इंतज़ार रहे थो, हुनजो प्यार रहे थो, मन ही बेकरार रहे थो। दादू शेर खां नौजवान लेखक भाउ इमामदीन खोसो पंहिंजे प्यारे पीउ जी यादि में पंहिंजा अहसास लिखे थो। हा मुंहिंजा प्यारा पीउ, जॾहिं खां तूं अखियुनि खां परे थी वियो आहीं, तॾहिं खां नेणनि जी निंड हराम थी वई आहे। न दिलि खे को करार आहे, न रातियुनि जो निंडूं, बसि उदास उदास रहंदो आहियां। सच जे पुछी त तोखां सवाइ रोड ऐं रस्ता वीरान नज़र अचनि था, तोखां सवाइ घर वीरान नज़र अचे थो। जिन जायुनि ते तूं मूंसां मिलंदो हुएं, घुमंदो हुएं, उहे जायूं हाणे ॾिसां थो त अखियूं ज़ारो क़तार रोई पवनि थियूं। हा मुंहिंजा प्यारा पीउ, तूं भले मुंहिंजे लाइ छा बि सोचींदो हुजें, पर ही इमामदीन खोसो जंहिं तोखे दिलो जान सां चाहियो आहे, जेको हर रोज़ु तोखे हज़ारें दुआऊं ॾींदो आहे। रब करे त तूं सदाईं शाद हुजें, आबाद हुजें, पर एतिरो ज़रूरु सोचिजां त आउं तुंहिंजो इंतज़ारु कयां थो। ही बेरुखियूं, ही नाराज़गियूं ज़िंदगीअ में त ठहंदियूं आहिनि, पर माण्हू जॾहिं मरी वेंदो आहे, तॾहिं इहे बेरुखियूं ऐं नाराज़गियूं दिलि ते ॾंभ ॾींदियूं आहिनि। अॼु तूं मूंखां नाराज़ आहीं, मुंहिंजी दिलि तुंहिंजे लाइ बेक़रार आहे। आउं तोखां माफ़ी वठण जे लाइ तयारु आहियां, पर तूं मोटी आ पीउ, तूं मोटी आ पीउ। तोखे ख़बर आहे त पंहिंजे जोड़ ते ई दुनिया वारा सड़ंदा आहिनि। अॼु तूं धार आहीं त दुनिया हज़ारें सुवाल करे थी। हाणे तूं ई ॿुधा त आउं दुनिया वारनि खे कहिड़ो जवाबु ॾियां। बसि का न का ॻाल्हि करे नटाए वञा थो, पर वरी बि उदास थी वञा थो ऐं सोचींदो आहियां त तूं ज़िंदगी में गॾु हुएं त हज़ारें बहारूं हुयूं। अॼु तूं अखियुनि खां परे आहीं त हज़ारें लुड़क मुक़दर बणिजी विया आहिनि। के शाइर जूं सिटूं आहिनि त बहारुनि न आंदियूं बहारूं असां लाइ, मिठा हेल आयूं संभारूं असां लाइ। बहारुनि न आंदियूं बहारूं असां लाइ, मिठा हेल आयूं संभारूं असां लाइ। मिलण जूं मुंडियूं यर असां कीअं न पातियूं, वरियूं लुड़क लारूं कतारूं असां लाइ। सिवा तो उदासियूं निहोड़े वयूं हिन, सिवा तो उदासियूं निहोड़े वयूं हिन, वसियूं कोन कॾहिं मल्हारूं असां लाइ। अखियुनि जूं कहाणियूं अञा यादि आहिनि, उहे तीर खंजर निहारूं असां लाइ। ॾिनई दर्द मुर्की सठा रूह साम्हूं, ॾिनई दर्द मुर्की सठा रूह साम्हूं, तॾहिं बि उमाणी मयारूं असां लाइ। तुंहिंजूं यार ॻाल्हियूं विसारण कुफ़र आहे, रहियूं बसि पिरी से पचारूं असां लाइ। बहारुनि न आंदियूं बहारूं असां लाइ, मिठा हेल आयूं संभारूं असां लाइ। हा मुंहिंजा प्यारा पीउ, अखियूं तुंहिंजे इंतज़ार में आहिनि, रोज़ु तुंहिंजी राह निहारींदो आहियां। तुंहिंजी इहा कुझु ॾींहंनि जी नाराज़गी किथे मूंखे मौत जी निंड न सुम्हारे छॾे। जेकॾहिं मूंसां ज़रे बराबरि बि प्यारु करीं थो त मोटी आ, मोटी आ उन अङण ते, मोटी आ उन वाहण जी वस्तीअ में, जिते ही इमामदीन खोसो तुंहिंजे इंतज़ार में आहे। दिलि बेक़रार आहे, तोसां बेइंतहा प्यारा पीउ। ही नाराज़गियूं, ही बेरुखियूं छॾे मोटी आ पीउ, मोटी आ पीउ। सच जे पुछी त तुंहिंजी जुदाई जो हिकिड़ो पल बि हाणे सालनि जीअं लॻंदो आहे। तोखे नाहे ख़बर त मुंहिंजी राति कीअं थी गुज़रे, मुंहिंजो ॾींहुं कीअं थो गुज़रे। बसि ईअं ई अकेलो ऐं अकेलो तन्हा सोचनि जे समुंड में गोता खाईंदो रहंदो आहियां। मुंहिंजा पीउ, तुंहिंजा प्यार सारे जीअंदो आहियां, तुंहिंजा टहक तुंहिंजूं मुर्कूं सारे जीअंदो आहियां। तुंहिंजी अखियुनि खां परे हलियो वेंदे त तूं ई ॿुधा हीउ इमामदीन खोसो भला कंहिंजे सहारे जीअंदो। हा भला कंहिंजे सहारे जीअंदो।
तुझे सिर जो कसम तो साईं प्यार तुझे सिर जो कसम तो साईं प्यार तो सिवा जिंदगी तो सिवा जिंदगी जन्म ते पार तुझे सिर जो कसम तो साईं प्यार तुझे सिर जो कसम तो साईं प्यार तो सिवा